من كان يرجو لقاء ربه فليعمل عملا صالحا ولا يشرك بعبادة ربه احدا۔ حاضرین، اللہ رب العالمین کا احسان و کرم کہ ہم آج دینی مجلس کے لیے اکٹھا ہوئے ہیں، دین کی کچھ بات سیکھنے کے لیے، سکھانے کے لیے۔ مجھے چند منٹ بولنے کا موقع دیا گیا ہے، میں شکر گزار ہوں استاد محترم کا، جنہوں نے ایک طالب علم کو یہ موقع دیا۔ ابھی آپ لوگوں کے سامنے قرآن مجید سورہ کہف کی آخری آیت تلاوت کی گئی کہ اللہ رب العالمین بیان فرماتا ہے فَمَنْ كَانَ يَرْجُو لِقَاءَ رَبِّهِ فَلْيَعْمَلْ عَمَلًا صَالِحًا۔ جو انسان اللہ رب العالمین سے ملاقات کرنا چاہتا ہے، اپنے رب سے ملنا چاہتا ہے، اسے چاہیے کہ فَلْيَعْمَلْ عَمَلًا صَالِحًا، نیک عمل کرے، صالح عمل کرے، وَلَا يُشْرِكْ بِعِبَادَةِ رَبِّهِ أَحَدًا، اور اللہ رب العالمین کے ساتھ کسی کو شریک نہ کرے۔ پیارے بھائیوں، اس آیت کریمہ کے اندر اللہ رب العالمین نے دو باتوں کا تذکرہ کیا ہے کہ جو انسان جنت حاصل کرنا چاہتا ہے، جو انسان اللہ رب العالمین سے ملاقات کرنا چاہتا ہے، جو انسان چاہتا ہے کہ اللہ رب العالمین کی جنت میں چلے جائے، اس انسان کو دو کام کرنا چاہیے۔ پہلا کام یہ کہ عمل صالح کرے، دوسرا کام یہ کہ وہ انسان اللہ رب العالمین کے ساتھ کسی کو شریک نہ کرے۔ پیارے بھائیوں، سورہ ملک میں اللہ رب العالمین نے بیان فرمایا الذی خلق الموت والحیات لیبلوکم ایکم احسن عملا، وہی اللہ رب العالمین ہی ہے جس نے موت اور حیات کو پیدا کیا ہے، لیبلوکم ایکم احسن عملا، تاکہ اللہ رب العالمین دیکھے تم میں کون سا انسان عمل کی کسوٹی پہ کھڑا اترنے والا ہے، تم میں کون سا انسان اچھا عمل کرنے والا ہے۔ پیارے بھائیوں، اس آیت کریمہ کی تفسیر میں فضل بن عیاض کہتے ہیں کہ کسی عمل کے ٹھیک ہونے کے لیے دو چیزوں کا ہونا ضروری ہے۔ پہلی چیز یہ کہ وہ عمل خالص اللہ رب العالمین کے لیے کیا جائے، اسی لیے تو اللہ رب العالمین نے بیان فرمایا تھا قُلْ إِنَّ صَلَاتِي وَنُسُكِي وَمَحْيَايَ وَمَمَاتِي لِلَّهِ رَبِّ الْعَالَمِينَ، اے نبی پاک کہہ دیجئے بے شک میری نماز، میری قربانی، میرا جینا، میرا مرنا للہ رب العالمین، تمام کے تمام اللہ رب العالمین کے لیے۔ پیارے بھائیوں، آپ چھوٹی سی نیکی بھی کریں لیکن مقصد ہو اللہ رب العالمین کو خوش کرنا۔ ہمارا مقصد ہو کہ اللہ رب العالمین کی ہم رضا چاہتے ہیں، ہمارا مقصد ہو کہ اللہ رب العالمین خوش ہو جائے اور اس کے بدلے اللہ رب العالمین سے جنت کے طلبگار بن جائے۔ اگر دنیا کے اندر کسی غیر کو خوش کرنا ہے، گھر والوں کو خوش کرنا ہے، گاؤں کے لوگوں کو خوش کرنا ہے، پیارے بھائیوں لاکھ عمل کر لے جاؤ، لاکھ زکات و صدقات دے جاؤ، آپ کے اعمال قبول ہونے والے نہیں ہیں۔ دوسری شرط یہ ہے کہ وہ عمل اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے طریقے کے مطابق کیا جائے، جیسے پیارے مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم نے بتایا ہے۔ اللہ رب العالمین بیان فرماتا ہے وَمَا آتَاكُمُ الرَّسُولُ فَخُذُوهُ وَمَا نَهَاكُمْ عَنْهُ فَانتَهُوا، او دنیا کے لوگوں، میرا نبی تمہیں جو دے اس کو لے لو اور جس سے منع کرے اس سے رک جاؤ۔ ایک دوسرے مقام پہ اللہ نے بیان فرمایا لَقَدْ كَانَ لَكُمْ فِي رَسُولِ اللَّهِ أُسْوَةٌ حَسَنَةٌ، او دنیا کے لوگوں، پیارے حبیب مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کی زندگی تمام انسانوں کے لیے اسوہ حسنہ ہے، نمونہ ہے، آئیڈیل ہے۔ اگر کامیاب ہونا چاہتے ہو تو پیارے حبیب صلی اللہ علیہ وسلم کا طور طریقہ اپنے اندر پیدا کر لو، آپ کامیاب ہو جاؤ گے۔ بھائیوں، ہمیں آپ کو معلوم ہونا چاہیے کہ رب العالمین نے ہماری تخلیق کے مقصد کو بیان کرتے ہوئے ارشاد فرماتا ہے وَمَا خَلَقْتُ الْجِنَّ وَالْإِنسَ إِلَّا لِيَعْبُدُونِ، کہ اللہ رب العالمین نے انسانوں اور جناتوں کو اپنی بندگی کے لیے پیدا کیا ہے۔ پیارے بھائیوں، افسوس تو تب ہوتا ہے جب مسلمان نام ہے، مسلمان کا نامے بھی کر رہا ہے، لیکن افسوس ہوتا ہے جب یہی پیشانی رب العالمین کے علاوہ غیروں کے سامنے جھکا کرتی ہے، یہی پیشانی جس پیشانی کو رب العالمین نے بنایا تھا اپنے سامنے جھکانے کے لیے، آج بھی پیشانی مزاروں پہ جھک رہی ہے، آج بھی پیشانی درگاہوں پہ جھک رہی ہے، آج وہی پیشانی غیروں کے سامنے جھک رہی ہے جن کے بارے میں رب العالمین نے بیان فرمایا تھا ضعف الطالب والمطلوب، جس سے مانگا جا رہا ہے وہ بھی کمزور ہے اور جو مانگ رہا ہے وہ بھی کمزور ہے۔
प्यारे भाइयों, एक दूसरे मकाम पे अल्लाह रब्बुल आलमीन ने बयान फरमाया था कि तुम जिसको पुकारते हो रब्बुल आलमीन को छोड़कर कोई मक्खी भी पैदा नहीं कर सकते हैं। आगे अल्लाह ने कहा अगर वो तमाम के तमाम लोग इकट्ठा हो जाए, तमाम के तमाम लोग जमा हो जाए, एक मक्खी पैदा नहीं कर सकते हैं। भाइयों, तौहीद इतनी अजीम नेमत है जिसके लिए रब्बुल आलमीन ने दुनिया के अंदर नबियों के सिलसिले को जारी किया। तौहीद इतनी अजीम नेमत है कि रब्बुल आलमीन ने तमाम उम्मतों के अंदर नबियों को भेजा, रसूलों को भेजा। रब्बुल आलमीन ने बयान फरमाया वलक़द बअसना फी कुल्लि उम्मतिन रसूलन अन इअ्बुदुल्लाह वज्तनिबुत तागूत। दुनिया के लोगों, रब्बुल आलमीन बयान फरमाता है कि मैंने तमाम उम्मतों के अंदर रसूलों को भेजा है इस बिना पे अन इअ्बुदुल्लाह, ताकि दुनिया के लोग अल्लाह रब्बुल आलमीन की बंदगी करें, अल्लाह रब्बुल आलमीन की इबादत करें, वज्तनिबुत तागूत और तागूत से दूर रहें। भाइयों, इसी तौहीद के खातिर सहाबे कराम ने अपने घर बार को छोड़ा, इसी तौहीद के खातिर सहाबे कराम को जान की बाजी कुर्बान करनी पड़ गई, इसी तौहीद के खातिर सहाबे कराम ने कुंबे कबीरे को छोड़ा, इसी तौहीद के खातिर प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मक्का की गलियों में आपको दीवाना कहा गया, आपको मजनू कहा गया, आपको शायर कहा गया, और नमाज की हालत में कुफार और मुशरिकीन ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर ऐसे जुल्म और ज़्यादती की कि अल्लाह की पनाह। प्यारे भाइयों, मकसद क्या था? एक ही मकसद था तमाम नबियों का, एक ही मकसद था प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का कि दुनिया के लोग इन ताबूत को छोड़ दे, बुत परस्ती को छोड़ दे, मज़ारात को छोड़ दे, जो बातिल माबूदात बातिला है उन तमाम को छोड़कर अकेले अल्लाह रब्बुल आलमीन की बंदगी कर ले। प्यारे भाइयों, मशहूर वाक़या है कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब मक्का के अंदर दीन की तबलीग करते हैं, मक्का के अंदर तौहीद की दावत लोगों के सामने पेश करते हैं, अपने पराये हो गए, दोस्त दुश्मन हो गए, कल जो आप पर अपनी जान को कुर्बान करने वाले थे आज आपको गालियां दे रहे हैं, आपको दीवाना दे रहे हैं, आपको शायर दे रहे हैं, आपको मजनू दे रहे हैं। जब प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अहले मक्का के सामने कहा था या अय्युहन्नास, ऐ लोगों, क़ूलू ला इलाहा इल्लल्लाह तुफ्लिहू, तुम ला इलाहा इल्लल्लाह के तो कामयाब हो जाओगे। प्यारे भाइयों, अपने ही थे आपको बुरा भला कहने वाले, अपने ही थे आपको गालियां देने वाले, अपने ही थे तौहीद का इनकार करने वाले, अपने ही थे जो आप पर उससे पहले कहा करते थे मोहम्मद अमीन है, मोहम्मद सच्चे है, मोहम्मद सादिक है, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो तारीफ किया करते थे, आज जब उनके सामने तौहीद की बात आती है लोगों ने कहा कबूल करने वाले थे। भाइयों, वही बात तौहीद के पैगाम को लेकर जब प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ जाते हैं, वहां पे बड़े बड़े सरदारों के पास जाने के बाद जब दीन की दावत पेश करते हैं, तौहीद की दावत उनके सामने पेश करते हैं। प्यारे भाइयों, एक भी इंसान तौहीद को कबूल करने वाला नहीं था, प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बातों को मानने वाला नहीं था, एक भी इंसान ने इस्लाम कबूल नहीं किया। प्यारे भाइयों, प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मायूसी के आलम में होते हैं, वापस लौटने लगते हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जालिमों ने पत्थरों की बारिश बरसाई, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को लहू लहान कर दिया गया। जब प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम होश में आते हैं, प्यारे भाइयों, मालूम है फरिश्ते आते हैं, कहते हैं हबीब अगर आप कहें तो इन ताइफ वालों को हम बर्बाद कर दें, लेकिन हाय रब्बुल आलमीन ने जिस प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को रहमत कायनात बनाकर भेजा था, जिस प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को रब्बुल आलमीन ने तमाम इंसानियत के दर्द को समझने वाला बनाकर भेजा था, अल्लाह के रसूल ने कहा था अल्लाह रब्बुल आलमीन तुमने किन लोगों के पास भेज दिया है? रब्बुल आलमीन ये नहीं जानते हैं मेरे मकाम को, अल्लाह रब्बुल आलमीन ये नहीं जानते हैं कि मैं कौन हूँ, अल्लाह रब्बुल आलमीन अगर कुराशी है दुनिया के लोग कुछ भी करने वाले हैं, परवाह नहीं होगी। प्यारे भाइयों, वही प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दुआ करते हैं रब्बुल आलमीन अल्लाहुम्मा हदी कौमी, अल्लाहुम्मा हदी कौमी, अल्लाह मेरे कौम के लोग हैं, अल्लाह इन्हें हिदायत दे दे। प्यारे भाइयों, आज उसी प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी करने वाले ये नालायक लोग, नापाक लोग जिनके बारे में जहन्नम वारिद कर दी गई है और जो जहन्नम में जाने वाले हैं, प्यारे भाइयों, अगर प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तारीफ को पढ़े, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत को पढ़े, रब्बे मोहम्मद की कसम दिल खोल के आंसू होता है कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अगर मक्का के सामने तौहीद की
थी, मकसद मुझे नहीं था, दुनिया तलबी मकसद नहीं थी, दुनिया हासिल करना मकसद नहीं था, एक ही मकसद था कि तमाम के तमाम लोग अकेले अल्लाह रब्बुल आलमीन की बंदगी करें, इन तमाम नाफरमाने बातिला को छोड़ दे और अपने आप को जन्नत का हकदार बना ले, अपने आप को अल्लाह रब्बुल आलमीन के जन्नत में जाने वाला बना ले, अपने आप को जहन्नम से बचने वाला बना ले। प्यारे भाइयों, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बयान फरमाया था, ओ मेरे सहाबा, अला उनब्बिउकुम बिअकबरिल कबाइर, क्या मैं तुम्हें सबसे बड़े गुनाह के बारे में ना बता दूं? अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान फरमाते हैं, अल इशराकु बिल्लाह, अल्लाह रब्बुल आलमीन के साथ शिर्क करना है, हुकूकुल वालिदैन और वालिदैन की नाफरमानी करना है। प्यारे भाइयों, सबसे पहले जिस चीज का तज़किरा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह रहे हैं, प्यारे मुस्तफा बयान फरमाते हैं कि रब्बुल आलमीन के साथ गैरों को शरीक करना सबसे बड़ा गुनाह हुआ करता है। इसी चीज को रब्बुल आलमीन ने सूरह कुरान में इरशाद फरमाता है, इन्न शिर्क लज़ुल्मुन अज़ीम। और प्यारे भाइयों, अगर हमारी मौत तौहीद पे नहीं होती है, अगर हम कुफ्र में मरते हैं, शिर्क करते हुए अगर हमारी मौत हो गई, तो रब्बुल आलमीन बयान फरमाता है, इन्नल लज़ीना कफरू व मातू व हुम कुफ्फार फलन युक़बल मिन अहदिहिम मिल्लुल अर्दि ज़हबा। जिस इंसान की मौत इस हालत में होती है कि वो इंसान कुफ्र किया करता था, कुफ्र की हालत में उसकी मौत हुई है, रब्बुल आलमीन के सामने अगर जमीन भर का सोना देना चाहे, मेरी जान बच जाए, अल्लाह बयान फरमाता है, फलन युक़बल, ऐसे इंसान का सोना कबूल नहीं किया जाएगा। प्यारे भाइयों, तौहीद कितनी अजीम नेमत है। अगर हम देखें तो इस रात के आने में, दिन का उजाला होने में, बारिश का नाज़िल होने में, आसमान से सूरज के निकलने में, दिन और रात का तब्दील होने में, इन तमाम कायनात के अंदर, इस पूरी दुनिया के अंदर हमें तौहीद नजर आएगी कि रब्बुल आलमीन ने जिस मकसद के लिए पैदा किया था। प्यारे भाइयों, आज हम उसको भूल देते हैं और इंसान इतना नाशुक्र हो गया है। खाता रब्बुल आलमीन का है, रब्बुल आलमीन का है, इस तमाम की तमाम खजाने रब्बुल आलमीन ने दुनिया के अंदर भेजे जो है, इंसानों के लिए भेजे हैं, लेकिन इंसान नाशुक्र हो गया है। अल्लाह रब्बुल आलमीन की नाफरमानी को अल्लाह रब्बुल आलमीन की नाफरमानी करके चला आ रहा है। प्यारे भाइयों, अगर रब्बुल आलमीन ने हमें पैदा किया है, एक ही मकसद है कि हम दुनिया के अंदर रहकर उस जन्नत को तड़प पाए, उस जन्नत को तड़प करने वाले बन जाए, उस जन्नत को हासिल करने वाले बन जाए। एक आखिरी बात के बाद खत्म करता हूं कि प्यारे भाइयों, शिर्क इतना अजीम गुनाह है, इतनी बड़ी गुनाह है कि रब्बुल आलमीन कहता है, इन्नहु मन युश्रिक बिल्लाहि फक़द हर्रमल्लाहु अलैहिल जन्नह व मअवाहुन नार। जो इंसान मुशरिक होगा, जो इंसान दुनिया के अंदर रब्बुल आलमीन के साथ किसी को शरीक करता रहा होगा, ऐसे इंसान पर अल्लाह रब्बुल आलमीन ने जन्नत को हराम कर दिया है। व मअवाहुन नार, ऐसे इंसान का ठिकाना जहन्नम होने वाला है। प्यारे भाइयों, जहन्नम ऐसी चीज है जिसके बारे में प्यारे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बयान फरमाया था कि जहन्नम की आग दुनिया की आग से 69 गुना ज्यादा है। सहाबे कराम ने कहा था, ए प्यारे हबीब, अल्लाह के रसूल जलाने के लिए दुनिया की आग काफी होने वाली है। प्यारे भाइयों, जरा सोचो तो सही, आज दुनिया के अंदर इंसान आग के सामने बैठना गवारा नहीं करता है। जैसे ही आग तेज हुआ करती है, इंसान परेशानी महसूस करता है, इंसान मुसीबत के आलम में हो जाता है। प्यारे भाइयों, ये दुनिया की आग है, वो जहन्नम की आग कैसी आग होने वाली है, वो जहन्नम की आग कैसी आग होने वाली है, इसके बारे में रसूल का फरमान है कि दुनिया की आग से 69 गुना ज्यादा होने वाली है। इसीलिए तो अल्लाह रब्बुल आलमीन ने बयान फरमाया था, या अय्युहल्लज़ीना आमनू कू अनफुसकुम व अहलीकुम नारा वक़ूदुहा अन्नास वल हिजारा। ओ ईमान वालों, अपने आप को और अपने अहले बयान को जहन्नम की आग से बचा लो, जिस आग का ईंधन इंसान और पत्थर बनने वाले हैं। प्यारे भाइयों, वो जहन्नम की आग जो होगी, वो जहन्नम की आग इंसानों से जलाई जाएगी, वो जहन्नम की आग पत्थरों से भड़काई जाएगी। भाइयों, हमें चाहिए कि दुनिया के अंदर जब तक रहे अल्लाह के तौहीद पर कायम रहे, हम दुनिया के अंदर जब तक रहे इन तागूत से, इन तमीमों से, इन तावीलों से दूर रहे, जिसके बारे में प्यारे मुस्तफा ने बयान फरमाया था, मन अल्लाह तमीमतन फक़द अशरक। जो इंसान तमीमा उठाता है उसने शिर्क किया। एक सहाबी रसूल आते हैं, उनके हाथ में
پیتل کا چھلا تھا. پیارے مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم دیکھتے ہیں, کہتے ہیں کیا معاملہ ہے؟ صحابی نے کہا اللہ کے رسول مجھے واحدہ نام کی بیماری ہے. اللہ کے رسول نے بیان فرمایا تھا لا یزیدک الا وهنا, کہ تیری بیماری کو اور بڑھانے والی ہے. بھائیوں معلوم کیا ہوا, اگر آپ اس چھلے کو اٹھائے ہوئے ہوں گے بظاہر آپ ٹھیک ہو جاؤ, لیکن جب توحید خراب ہو جائے گی, جب عقیدہ خراب ہو جائے گا, جب ایمان چلا جائے گا, تو آپ کے تمام اعمال کو برباد کر دیا جائے گا. بھائیوں ہمیں چاہیے دنیا کے اندر جب تک رہے کچھ بھی سوال کرنا ہو, بیمار ہو رہے ہیں رب العالمین سے سوال کریں, بندگی کر رہے ہیں اللہ کی رضا کے لیے کریں, ہم دنیا کے اندر بھروسے کو کر رہے ہیں اللہ کے خوشبودے کے لیے کریں. آئیے دعا کرتے ہیں باری تعالیٰ سے کہ باری تعالیٰ تو ہم تمام لوگوں کو توحید پر قائم رکھ, اور جو ہمارا خاتمہ ہو تو ایمان بالخیر ہو. آمین آمین. رب العالمین. السلام علیکم.